बाप रे बाप बुझाते ना कि का करे का ना मन तो एगो अंदर से इतना दुखी रहता है कि हम बता भी नहीं के सकते। अब का करी जा इहे कहला न मजबूरी। आज साला अपना गांव में पैसे रुपये लिया गल बाटे न जेकरे चलते हमार मरद एक छन निमन से नहीं रह पावत। दिन रात मेहनत होके करते बानी जब मरद मेहरारू मिल के तब कर्जा भरा नहीं के पावत। एडक में बुझाता कि भगवान के कोई हमारे के मत खा दे से दादा करे बारू हो। हाँ जी तो का करी कहाँ बोल नहीं रहा। अरे कहाँ जाए कहूँ जाए लायक बचल बानी दिमाग तो एकदम खराब होता जौने जाते जौने का हो पैसा देव कि ना इतना दिन हो गई लेला आज देखा तो बतावा 6 महीना वैसा बोले ये कुछ ले रही तो एकदम दिमाग खराब जी इत बात रौरा सही कहत बानी। हाँ अब हमारा लाज लगे तो गाँव में मेहरा टोके लगता है तो रौरा ना लाज लगी जी। बुझाते ना कि भगवान जी हमने कैसे क्वेश्चन परीक्षा लेते बानी आखिर। अरे क्या करे कोई शौक ले रही है ये सोच के थोड़ी नहीं खेले रहे कि ना भराई हम तो सोच ले रहे हैं कि उधर से पेमेंट मिली तो अगला महीना भर देती है लेकिन क्या करूँ पेमेंट वही घड़ी से ना राउर निमन से काम अभी तक ले चलल जना कंपनी में भी रहत रही वो कंपनी वाला निकाल दिलस। अब का करी जब कुछ बुझात नहीं थे ये जी बात कहीं रौरा से देखी ए जब हमरा एक क्षण मन नहीं करत रहे के काहे जानता जी गाँव में के लोग ताना मारे लगता है तो बर्दाश्त नहीं के होगा मन तो करता है हम फांसी से लगा ली घर में। तू कहे फांसी लगेबू हम कर्ज ले लेबै तो तू कहे फांसी लगेबू बताब तो का करे जी बताई ना जो ना देखी जिंदगी न है जो ना जिंदगी में इज्जत ना रहेला न वो समझ कि जिए के कोनो एथी ना रहेला। अरे का करे तो अपने टेंशन से कपार ई सुन ना एगो काम करबू का बोली ना हमरा लगत ना कि गांव घर छोड़ देवे के चाहिए 1 से 2 महीना जब तक कर्जा ना वसूल हो जाए तब तक गांव घर में न रह जाए के छिपा तोरा सोही कहत ना कि जाहिल कहां जाई सुनी ना और चली ना हमरा गांव ही। हाँ देखे ओ जा रहे के और काम चले लगी ओकरा बाद पैसा भरम धीरे धीरे तब आ जाइए जा। ठीक है कहता 2 महीना निकल यही ठीक है कहूँगा निकल जाए वन तक ठीक है 2 महीना खातिर। हाँ जी आखिर 2 महीना कहीं चल जाए जना तो हाँ आदमी के तनी बोलियो बंद हो जाई ना तो हमें के पता बटवे चलल एक मुश्किल भइल गाँव में। हाँ उधर से अगर काम उम चले लगे तो उधर कर उठे इधर कर्जा भर के फिर आए गाँव के कोई टोके चलो ऐसे मोर कपार दुखाते इधर चलो ऐसे मन कुल उपाय कर चल तैयार का जी अक्का पाए का कुले बेगवा चलियो सही ठीक बाटे। चलो चलो ठीक बा बेगवा लेके आओ तनी चले। बाप रे बाप मुर्गियों के घर है इतना गंदा हो गल न। हां जब तक त मुंह ढकत न तो निकल के बाहर भाग जतै से नहीं के बतावा हो ऐसे भी बारिश के टाइम बाटे मालूम पड़ बारिश आलू ना ढकनी न तो कुल में पानी भर जाओ निक रहू खातिर घरवा ना रही इस त ईटा कुल लेके हम कनी धो दे तनी ईटावा का के देख तनी भुकड़ी लागल रह ईटा में रखले बारिश नते होता का होई कुल। दीदी जी का हो रानी बहन जी का बंद बानी नहीं खलो का तारा के ऐसी के कर पहले रो बैठ के तारा तो कुछ देखेला ना घर में कैसन का चलता का ना कुल त हमरे ने देखे के सब छोड़ी पहले बात सुनी ना खबर ले बाटे ताजा ताजा पहले सुन लो ओकरा बात करो कौन खबर है तोर नहीं हरा में कमाई भाग गली का देख दीदी रो ढेर बोली ना ठीक ना माई बाबू पर रखा देना जी तो कौन खबर तो से मिलिस रे आओ ताड़ी फिरू अब 10 दिन गइल ना के जाला के आवेला के जी के भइल बाटे बूची जी बूची जी और बढ़िया से बोलिया उहे आवा ताड़ी आई हे रामा ई का मर्द मेहरा हुआ नौटंकी कइले रहला सन हो कह ताड़ी कि आज भौजी हम अकेले ना उहे आवा तनी रहल जी 10-15 दिन पन के जी आजकल काम धंधा के दिन बाटे घरे हमनी के नहीं खिंजा रहता का करी हम बहाना मनी का है ससुराल में गुजारा ना होला का हम मर्दा को सन हम मर्दों को नीक ना लागला का अपना घर बार बार जब तक तबे नहीं आ कि निकामा है एक नंबर तो तबे नु जी आज देख रहा घरे काम धंधा ना नहीं हुए आराम के सोचते बीच बुची जी खाइल ठीक नु ए जी भाई भौजाई मान त कितना भैया कैसे कमाता उनका पता नहीं के कहां के हुला के दियो जी कमाए में बुझाता के आदमी के खून जरेला पानी थोड़ा ना जरेला कहे ना बियाह शादी कर जे इतना मुश्किल से पैसा उसे लगा के चला बुची जी अपना घर चल गए जिंदगी भर उनका के ढोत रही जब बुढ़ापा से लेके हमनी के लइका फई कने खा जा उनका पे ध्यान ना दो जी हमनी के वे त हमरा मन करे कि मना कदी फोने पे कि मत लेकिन हम ना कोने के रवा काम के तू अपना मर्जी के भइल बाई से देख छोटकी ऐसन करे कानू आवस तो ठीक बाटे लेकिन ऐसे करे के दोबारा एजी से आवे के नाम ही ना ले का करो जी आओ तन तो वैसे भी हमनी के घर में नौकर चाकर नहीं के नौकरे बना कर रखना तनी काम करवाओ खूबे ने अपन मने भाग जी हन जा उ तो करिए ली हन ठीक नु हमनी के न देसन बड़ी न कि सब काम न करते अभी उ कर ठीक है ना बा हमनी के का दिक्कत बा हमनी के बढ़ले कुल काम कल थइल मिली
सोचल जी के एगो काम वाली के पैसा देते जा खियावती जा ठीक है कहत नहीं आवे तबे पर जी कमा करे के और का तब न ओकरा आदत छुटी ना तो भछनी का आदत छुटी रे छुट्टी के बाटे जी 10 दिन जी तो 20 दिन जी तो 10 दिन जी रहताड़ी ये खातिर बियाह शादी भइल बाटे आदमी के घर परिवार नहीं के आदमी अपन घर देखी कि उनको घर देखी बताओ हमने की अबे नैहर लगन ना भइल देखे के और नैहर में साल भर 2 साल का जाला उस साल भर 2 साल में ना जाला के 6 महीने जी रही तो 6 महीना हो जी रहे देखा नैहर बनावल है के 7 साल भर पे 4 साल पे एक ऐसे जा एक दिन रात भर आनी 2 दिन हाँ, आनी 4 चल दिन आई। आ गईनी अभी ना के 1 महीना पे जाई 15 दिन रह के 1 महीना खा पी के आई छोड़ी ना के आज शाम तक सुबह आज ही जा तो छोदी का झाड़ू लगले बानी यहां त ना ऊपर हन हां ठीक है खा तड़ू ला चल तनी आराम से तन के सो जाई तो बना के खात रही हाँ देखा खाना धोली सब्जी नु चरवा के रख दिया नमक मरचा पीस के रख दो हैं तो नमक मरचा का लगा था पहुना हो जका कौन जाना खातिर बढ़िया खाना बनवा के रखी जा ए भौजी अरे कहाँ पर आएगी दादी गोला से नहीं दादी गोला के जी चलो चलो गोल लगा है काने बड़ो क्या हो भौजी कहाँ बड़ी क्या ए बड़की भौजी छोटकी भौजी अरे कहने पर सब कुछ दिख तो नहीं गए ए भौजी अरे बारू घर में से हो ए भौजी के अरे गोला तो नहीं देख रही गोल लगा है काने पर बड़की भौजी हां तो काम धंधा नहीं के कहत ना कि काम धंधा के दिन में तो दीदी जी गोइल कंपनी बड़ा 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 जल्दी आ गनी फोन भल कनी सुबह में शाम के आइए जब गनी निकल गई थे घर से गनी में तब फोन कइनी है घर वाला नहीं तो टाइम ना मिलला करे के जल्दी जल्दी आवे में ना जी अच्छा पाहुन आइल भाई बोलवा के रखवा देवा फाड़ गल तो बुरा ले लेनी है हमरा मिठाई उठाई बार रख दो अंदर कुल बउआ के बात दीजिएगा जानो तनी कनी के चली बैठी ये नु कहम दीदी जी तो पहले नहीं की दादी बेटा नहीं ना हाँ दादी रहली से गली में बैठल रहलसिया ये घर काहे नहीं कुछ बोलत हो का करम तबियत खराब रहता है हाथ सर तो बैठे तो दवाई भी रहे आदमी नहीं के कर पावत जानते बन के पैसा पड़ी के बुढ़ा आवड़ा तो भगवान उठाई गेली तो कोनो बात नहीं थे चलो ठीक बा कनी का ये 500 कितना दिन रह में जी अरे कितना दिन का ऐसे ही रहब 10 दिन 15 दिन आओ का इधर का काम बा का जी ससुरारी में 10-15 दिन के रहेला अच्छा आवत है रोका तुरंत 10-15 दिन का ससुराल में न रह जाला है ना मतलब 10 दिन पाई ना 10 दिन रही ना फिर हम 10 दिन पावते रही ना अरे क्या करू ससुरारी बाजड़ी साली उली से मिल के मन करला त छोला बिला हम चलावे थे आवत मन करला निकामा कहीं का बाकी नहीं है जब जकर अपना घरे मन नहीं खिला साली ले मिले का मन करता तई का हिया जाता नु जी साली रखल बैसन कमाए के तेरे पैसा आके जी न खाली खाए खाती दुनो मर्दा मोगी न गिर रहला सन यहाँ में अभी पारी दीदी जी सही कल ना नौकरारी बना के रखन त कहन कि का कहत रहे मिठाई ले लेबन जब बुझाता कि पापा सम पपड़ी ले लेबन ढेर मिठाई ला देले बावन बाजी नंदोई जी मान ली आयल बनी ससुरारी में तो तंची ठाट बार से थोड़ी रहम कुछ करम धर्म तबे ना कुछ मिलबो करी खाए के त का कहता रो एकदम तोर पैर हाथ दबाई तब मिल खाई देखी जा नंदोई जी कहीं भी करम तबे कुछ मिली आ एजगो रहम तबे कुछ करम तबे कुछ खाए के मिली इतना बात याद रख ली और पहली बात ई हमेशा आवत जात रही ना जात तंची ना शरम आवेला का चीज के शोरूम ससुरारी है ठीक है हां तो चली चली तो एगो चीज आपके खातिर रख ले बानी चली तो चले ते भीतरे का लगी देखो हाय दुगो बर्तन धले बाटे बबुआ खा के तनी धो देती ये कुल काम करे खातिर हम ससुरारी में आइल देखी ना बानी जी ढेर मत बोली ठीक न एज ग्राहक बात कुल कर रही के पड़ी नखे रह के तो चलिए एज घर से ये कम बचल बानू हमार काहे जी करम ना तासी फोकट के खाइम ता हम भातरा ऐसी कमा कमा के धले बन जा अरे कोनो दिक्कत नहीं के ठीक नु हम कर देता नहीं लेकिन याद रखियो ठीक नु जाए ना बड़े काम के ना काज के दुश्मन अनाज के चला चला कुछ ना कहे के बा जाइता जल्दी बाप रे बाप का से चलवा हराम के खइबा हम भातर के कमाई हेतना फोकट के बात उड़ावत चली सब भिखारिन के खियावत चली अरे तारे के ई हाल करम नु को दोबारा जी के आने के नामे ना लेबा आ उनका ना जी के उनका तबे बताओ तनी हम बताओ हो दादा कौना सुख खातिर आई जे नहीं है हम ना जानत रही नो कि हमर भौजाई ऐसन हो जाइए सन बताओ तनिका लाज लागल हटू ये अरे बड़की भौजी तो बड़की भौजी छोटकी भौजी आके कहताड़ी कि जब बैठा बैठा मन ना एती हो केला सारा घर के काम रौरा करे के बटे बताओ हम करे के तो नौकरानी आगुल बनी जा अरे हमरा से तो करवाते बड़ी सन हमार मर्दों के नहीं किसन छोड़ एक जी का करो बताओ कब अपना मर्द से हम कोनो चीज करवावले ना रानी देख के हमर देही में आगे न लागत टुए अरे क्या करी अब जब खाए के बाद तो कही के करी अब केकरा से कहीं ला के चटनी पीस के हमरा के दो अब जितना कही तार भाभी से उतना कर लेता नहीं का करी हैं
ये जी हम्म। राव ऐसे नु देख के नु काम करत हमर नु देही में आग लागत है बुझाता है कि तोरा तो आग लगाता तू लेकिन हमरा जलता अंदर से लहरता का हाँ शरीरिया कि बताबो तो हम चलो घर ही सब पहले रही खाए खातिर तो चटनी चाटे खातिर हमरा कुल पीसे के पड़ता अजी नंदो इति पानी हनु अभी चटानी का पीसतानी जी ई लगे तनी हाली हाली भूख लागल खाना खाई दरौरा नहीं खेले लागल तनी कपड़ा बाटे काला पर दुगो धो देती अरे नहीं हमरो भूख लागल बटे सोचे खाना खा लेम जना तब हो जाई काम तो जल्दी तनी पीस के ना जी दुगो कपड़ा बा में लगे तनी ओकरा के पीस देम ठीक नु तनी चटनिया पीस के जल्दी खा के तहार नहीं के नु ब्लाउज चाहे तो कुर्ती या काच बोला नाइट उटी वो धर दो पीस दे हो हमारी तरह ना पीस सकी ना तो उहे का तो मांगत है कि बात दे दो तारो फेज तार ठीक बहु बाटे, के फीस जौन दी होई तन खोज गम दे तनी फीस दिन ठीक नु अरे हां दीदी जी बहुत पैसे कस के लागल वाले चटनी पीसा तानी भाइयों जी के कपड़ा बाटे जी फीस देम ठीक नु तार भौजी के नहीं के नु अरे भौजी के ना दीदी जी के बाटे फीस देम ठीक बाटे आ दीदी जी अगनो पुतवा दे तनी ना गोबर माटी से हां देख ली काम लोग जोड़ दे तनी कपड़ा धो के ना पोछ के बर्तन धो के सांझे खाना बने के तैयारी कर ली ना बुती जी कर लीजिए जल्दी तनी जल्दी पीस दे तनी चटनी हमनियो के दे दे मीना के चट कर दे दोनों मर्द है जी फोकट के नहीं खियावत कमा कमा के नहीं खिजे जी रखले जल्दी तनी करी देखिए एने सुनो ये सुनी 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 अब ये एको मिनट नहीं करेंगे ठीक बाटे बतावा हो ये नु काला मजबूरी के फायदा उठा लो एकनी के नो अब नाइटी रो पीछे जाई बताई ना रा हमारा हिया रहल 1 मिनट भी अब 212 बतावत है खुद से चटनी पीस के चाटा तानी करता है नो ऐसा नहीं पाई आज हमार मजबूरी बाटे त हमर नहीं हर किलो के नहीं खाए तो बताओ अपन 500 रुपए खाना देली सन 10 दिन 2 महीने खिया देती सन बैठा के तो घर जीते जाके धना दौलत जाए थोड़ा चटनी उटनी ना चटा जाई अब चलो घरे अब निकल जाई कपड़ा पूरा कहां रख ले पड़ू बाबूजी जी और जाएल जी तो कहां जाएंगे हमरा तो ये नहीं समझ में आवत अरे हमरो तो खुद जब अपने मन में बिया लगे फिर हमहू सोचे लगा तानी कि घरे जाए तो फिर कर्जा वाला सब नोचे लगे और हमरा तो कुछ नहीं के समझ में वाले ओकरा से निमन बाके जनो करा बन के खटल सुनी ना मजबूरी के नाम महात्मा गांधी के ठीक बाटे जाई दी कोई जाओ पेट के सवाल बाटे नो अच्छा हो जाए पैसे तो ठीक बा करेगा हम जात हई उधर चटनी जरूर उठा के ले लिए ठीक नु ना पीस ठीक पूरा पिसा के लो खाली उठा के ले लिए ठीक बराबर जाए। नु जात नहीं कुलू करके खाना नहीं मतलब कुलू कर जाता नहीं बताओ भौजाई ऐसा राक्षस छिन भाई की कुल छिन भाई की हमार बहुत चली तो मन तो कर दे नु के कन जान ले नहीं लेकिन का करी आज हम मजबूर बनी नु हमार दिन ऐसा बाटे ऐसे कोई कुछ कह के निकल जाते बैठ जे तो हम करे वाला रहनी यहाँ कोनो चीज हो चपन पीस के हटा देबे जल्दी से निकल के नीमन नीमन बना के खाए के देता नहीं जो ये सर दिन एको दिन आराम ना कर देबे डेली सर वही दिन से नु काम मारहावे लगली सन दोनों अरे हमारे के तो कराव दे जन मर्दों के जान नहीं खिसन छोड़ दिन रात बेचारा खटत रहता वो नमस्ते प्रणाम बनी ज्योति मोरिया तो देखनी जाना कि अगर ससुराल में भी अगर ऐसी नहीं के तो नैहरों के लोग कभी नहीं खेट सकत यही से ना अपन इज्जत बना के चाहे कुछ भी हो जाए कबो भी ससुरारी में ना बार बार ना जाए के चाहिए साल भर पे चाहे 4 साल पे जाए के चाहिए वो भी एक दिन खातिर तो बे ये तो नहीं लेना तो समझ चाहे सुख रखिए हो चाहे सुख हो अपना ससुर में रह शादी के बाद ना लड़किन के असली घर ना ससुराले होखेला नैहर ना होखेला तो हमने के वीडियो अच्छा लगी तो दिल से लाइक करी जा कमेंट करी जा शेयर करी जा और जे भी चैनल के सब्सक्राइब नहीं कैले तो प्लीज सब्सक्राइब करी जा और यही वीडियो से लेते विदाई अगला वीडियो में फिर से मिलेंगे बाय बाय।